बे मेरे सारे भाण भाइयां नै राम राम और बहू बेटियों आशीर्वाद, सदा सुखी रहो, मौज उड़ाओ। आज बेटी सुनीता, मैं बहू की फरमाइश का एक गीत गा रही हूँ, मतलब तेरी भाभी का। तो सुनियो, ये मन्नै गा तो रख्या है, पर बे मन्नै तो गाणा पड़ेगा। तो लाइक करो तो बताइयो बे। और ये गीत मेरा अपना बनाया हुआ, आँखों देखी हुई कहानी, उसका यथार्थ का, सत्य का, क्योंकि उसमें मैं बीच में हूँ। और बहुत अच्छी चीज़ है, एक शिक्षाप्रद गीत है, इसलिए बहू को पसंद आया। तो अभी सुनियो एक छोटे से जोक के साथ। इतने बच्चे हंस लेंगे इसमें, फिर मैं गीत गाऊंगी, सब खुश हो जाएंगे, भाई बालक भी और भाई बहू भी, और भाई अपने अपने घरों में सुख शांति रखो बना के। सबसे बढ़िया बात ये है। भाई, एक बुजुर्ग दंपति बैठे बैठे दुखी हो रहे, बतलान लाग रहे। बारिश हो रही थी भाई, और उनके घर में आवे था टपका, और बेचारे बाहर उसका आगे बैठे, कमरे का आगे, अपने जो भी घर था उनका। तो ये हमारे बड़े बूढ़े धोरै सुन्या था कदे हमने। तो भाई वो के कह रहे बैठे बैठे, बोला, सब तै भूंडा दुख सै यो। बोला, इतना सिंह का डर कोन्या जितना, बोला, टपके का। सुन्या ना बहनों सब ने या बात है, या कति सबके मुंह पर थी या बात। तो आजकल के बच्चों ने बेरा नहीं इन चीज़ां का। तब वो को घर जुकर उनका बाहर भाई है, तो कोई शेर मींह में डरता अर भीत के सहारे बैठा। वो सुने या बात, अक रै यू टपका के है जो मेरा भी डर खू गया सबके ते। तो अभी सुनो भाई, वो दबक्या बैठा उड़े अपना, डर गया। अक भाई, आज तक टपके का भूंडी बात हुई भाई, यू टपका कौन है? मेरे ते भी घणा कौन ताकतवर है यो? तो उड़े म्हारे, मतलब पड़ोस में अपने प्रजापति का भाई गधा खू रहा था, अपना जो माटी ढुआवे था बर्तन बर्तन बनाने ने, वो अपने गधे ने ढूंढता हांडे भाई। वो जिस अंधेरा था ही भाई, काले बादल छा रे, उसने तो भाज के देख्या, उड़े शेर बैठा। उसने सोची, शेर का उसका के ख्याल है? तो बोला, अरे पा गया रे, गधा तो पा गया भाई। वो जाकर पकड़े उसके दोनों कान, शेर डरया बैठा ही था। अक भाई, वो टपका के है? उसने, प्रजापति ने तो भाई डट देसी उसके ऊपर बैठ और उसके दोनों कान पकड़े, उन्हें तो बैठन दे, शेर ने कदोकड़ी लाण दे। ले भाई, यू हो टपका आ गया तै, बस यू तो बैठ रही है मेरे ऊपर। शेर पास भाज रहा। अब उसने देखा प्रजापति ने, अक भाई, मेरे तो गधे के पाँव भिड़ते चाल्या करते, यू आज इतनी तेज क्यूकर भाज रहा है? वो तो गड़बड़ है कुछ। न्यू तो शेर दुखी हो रहा, अक टपका तेरे ऊपर बैठा है, ना तो मेरे ऊपर कौन बैठ जा। भाई, एक उड़े बाहर ऐसा पीपल था, बड़, और उसकी वा जड़ नहीं लटक्या करें तले। उसने सोची प्रजापति ने अक इसने न्यू का करूँ थोड़ा सा मरोड़ के कान, तो न्यू करिए, फिर इसका तला यू बड़ ले, जब इन डाढ़ियां ने पकड़ लिए, और भाई यू तो और कुछ सै, मेरा गधा तो कोन्या। भाई वो शेर जिसा बड़ तले के लिकड़न लग गया, प्रजापति ने तो फट पकड़ी वो डाढ़ी और जाकर ऊपर जाकर बैठ गया। और भाई शेर ये जा कूदता, अक रै उतर गया रे टपका। आगे तो आवे था बांदर। बांदर बोल्या, बोल्या, जंगल के राजा क्यूकर भाज रहा? बोल्या, अरे खा लिया टपके ने। बोल्या, टपका कहाँ? बोल्या, मुश्किल तै इब उतरया है, इस पेड़ पर चढ़्या जरूर। बोल्या, मैं देखूँ तो कौन सा वो बांदर तो हो ना वो तो। वो भी चढ़ गया पेड़ पे। बोल्या, मैं देखूँ टपके ने भाई। इतना प्रजापति ने सारे पत्ते पत्ते इकट्ठे कर कर ढक लिए अपने ऊपर, और न्यू दबक के बैठ गया। बांदर हांडे उसने पेड़ पर टूंहता। बांदर ने न्यू पाछा करके बैठ गया प्रजापति कहने, वा पूछड़ फंस गई न्यू ने। डालियां में न्यू देख के थोड़ा थोड़ा वा पूंछड़ लिकड़े नी। फेर उसने प्रजापति ने सोच्या अक बस इस तै भी दिखाणा टपका, ना तो यो शेर आगे अपनी बड़ाई मारेगा। भाई उसकी पूंछड़ पकड़ ली अर वा कत्ती न्यू खैंच के बांध ली उड़ै। कुछ वा उलझ रही थी। बांदर तो मन्नै भाज्या रै, खा लिया रै टपके नै, वा पूंछड़ उड़ै ए रहगी भाई, पाटगी कड़ ताईं। उड़ै शेर बाट देखै उसकी, न्यू बोल्या, "के रै बांदर?" बोल्या, "भाई, कत्ती टपका है।" टपका अर भाई इस पेड़ पर लुक्या कितै न कितै, दिखाई नहीं दिया। तो इब तम यो हाँस लियो, ये हमारे बुजुर्गां का के चुटकुला है भाई। अर इब मैं अपने बहू की फरमाइश पर गीत गा देती हूँ भाई। ये एक इतना शिक्षाप्रद गीत है और एक उदाहरण है। और ये किसी में जब कोई आफत पड़ जाए तो उसको ये जो ये सास बहू ने किया, ये दोनों कितना अच्छा काम किया है। सुनियो भाई, ऐसी ऐसी भी बहू बेटियां हमारी धन्य हैं भाई। तो ये मैंने गा रख्या है वैसे पहले, पर आज फरमाइश पे गा रही हूँ, तो ये मत कहियो अक दोबारा गा दिया। कोई बात ना, अच्छी चीज तो कितनी बार सुन ले भाई। तो सुनो भाई, सुनियो बे बहन भाइयो, बड़े बच्चों भी सुन लियो भाई, बहुत अच्छी चीज है। हकीकत, सत्य। बाहण के भाई घर में जमाई, ना घर का रहे ना घाट का हे। फिर भी सबर करे वा जननी, जिन जाम्या था पेट पाड़ के। सुसरे के सैं बेटी चार वे, कट कट मरे जमाई। बाजे जूत बिराणे धन पे, होरी लोग हंसाई। फंस गे मात पिता छोरियां के, बिन बेट्यां छिड़ी लड़ाई। घर में जमाई जो राख्या था, उकी होरी सै रे माटी। अपने बहू बेटे ने ले जा माँ, ना मर जांगा खा के जहर मरी। अपने बहू बेट्यां ने माँ ले जा ना, मर जा जहर मैं खा के रे। फिर भी सबर करे वा जननी, जिन पेट पाड़ के जाया ए। जननी मात धरती ते भी बड़ी वा, बेटे बहू ने ले आई। दो दो पोता पोती गेल्यां वा आज फूली नहीं समाई। सासू बोली अपनी बहू ने, तू सुन ले मेरी सच्चाई। अपने मात पिता ने आड़े लिया, इसमें थारी भलाई। उनका आदर करूं मैं इतना, के दिखाऊं छाती पाड़ के। फिर भी सबर करै वा जननी जिन जाम्या था पेट पाड़ कै। जिस भी बहू कै भाई कोन्या, यो फर्ज बणै सै म्हारा हे। तू ए उनका बेटा सै, सब बेटा बेटी बणिए उनका सहारा ए। जिस बहू कै भाई कोन्या, यो फर्ज बणै सै म्हारा हे। तू ए उनकी बेटा बेटी सै, बणिए उनका सहारा ए। मेरा ए बेटा उनका भी बेटा, मेरा बेटा उनका भी बेटा, सब मलटारे थारे। बेटी का घर हो सै सासरा, बहू सदियां तै होता आया ए। घर बार तेरे तै सौंप दिया बहू, संभाल तू अपणा करकै हे। वो फिर भी सबर करै वा जननी, जिन जाम्या पेट पाड़ कै। केस चाल पड़े तेरे पीहर में, केस चाल पड़े तेरे पीहर में, तू उड़े का हक ना लिए। कोर्ट कचहरी थाणे मुकदमे, इनमें मत ना फंसिए। जो कुछ तेरा बहू इस घर में, जो कुछ तेरा इस घर में बहू, सॉरी भाई, जो कुछ तेरा इस घर में बहू, सबर तू इसमें राखिए। ल्याइए अपणे मात पिता नै, बिना हक लिए सेवा करिए। ए जो कुछ तेरा इस घर में सै बहू, इसमें सबर राखिए। ल्याइए अपणे मात पिता नै, बिना हक लिए सेवा करिए। एक लाल सै मेरे बेटी, एक लाल सै मेरे बेटी, बहू बाप नहीं सै सिर पै हे। शकुंतला सै उसकी जननी ना, जिन जाम्या पेट पाड़ कै। बाहण कै भाई ए घर घर का रहे ना घाटे का ए। फिर भी जननी माँ सबर करै वा, जिन जाम्या पेट पाड़ कै ए। वे मेरी बहनों भाइयो, यो एक बहुत अच्छी सास बहू का गीत है, क्योंकि जो उसकी बहू थी, उसके बेटे नै अर बहू नै लव मैरिज कर ली थी। वो अपने घर जमाई रहन लाग गया था उड़ै सासरै, अपनी बहू के पीहर। तो सास नै ऐसा उनको वो बताया, अब बहू इतनी खुश होगी अर मान गी, अक बेटी, तू अपने घरां आ जा, उसके तो और तीन जमाई हैं, वो उनका कर लेगा जो कुछ, पर इस अपने घर में उनका हक लेके मत आइए और अपने मात पिता नै आड़ै लिया, बेशक सेवा कर बेटी, मैं तेरे साथ हूँ। क्यों, अगर मेरी बेटी का भाई ना हो, वो मैं कहाँ रहूँगी फिर? तो उसने, सास ने ऐसी अच्छी शिक्षा दी अपनी बहू को इतने प्यार से, और बहू भी बहुत अच्छी निकली, बहुत अच्छी निकली, क्योंकि उसने देख लिया था कि अपना घर तो सासरा तो सासरा ही हो है, पर वो अपने माँ बाप की सेवा करनी चाहवै थी, बहन भाइयों। अब कौन करे, वह तो नाटगी थी दूसरी बाण। तो ये रियल स्टोरी है। जब इस सास ने ये कहा, मेरी बेटी, अपने माँ बाबू नै आड़ै ल्या, मैं उनका इतना आदर सम्मान करूँगी, और जैसा घर मेरा ऐसा ही उनका, और तू घर की मालकन और संभाल घर को। तो उस बहू की और उस सास की भी, ये एक बहुत घणी पुरानी भी नहीं है, लेकिन ये आंखों देखा सत्य है। वो ऐसे सम्मानित हुई हैं दोनों। सास ने तो देख लिया ना, भाई, मेरी बहू की भी बिरान माटी और मेरे बेटे की भी, और मैं आड़ै अकेली, बेटी अपने घर की। इसलिए ये इतनी अच्छा उदाहरण दिया है दोनों सास बहुओं ने, उनको धन्य है भाई। ऐसे ऐसे एग्जाम्पल पकड़ा करो बेटो, भाई किसी का भी नहीं हो सकते, ये कोई ज़रूरी थोड़ी, बहनें भी हैं, दुनिया भरी पड़ी है, पर उस बहू का इतना सम्मान करो, इतना आदर करो, उसको अपनी घर में जगह दो, घर बहू का भी है। वे सब बहनों राम राम, और बहू बेटियों को आशीर्वाद, ढेर ढेर आशीर्वाद है। बेटी, तेरे जैसी बहू धन्य है, सास तो है ही है, पर तू जैसे आजकल की बच्ची है, तेरा उदाहरण है एक। शाबाश बच्ची, बहुत अच्छे संस्कार ले रही है तू।